जैसन राज चलैला सपा उ परिवेश ना होई। कि अरे जैसन राज चलैला सपा उ परिवेश ना होई। अरे नेता के केतनो बनी मगर अखिलेश ना होई। कि बड़ा भोंका तड़ा बेटा तार सब भोंकल भुला जाई। कि बड़ा भोंका तड़ा बेटा तार सब भोंकल भुला जाई। ये तो 10 मार्च के पता चली यूपी में केकर सरकार बनी। कि यह बार का लहरिया बड़ी करारी बा। कि यह बार का लहरिया बड़ी करारी बा। और तो हम लोग से बता दे ये भैया अब की बार साइकिलिया चिलम पर भारी बा। दिल टूट जाए सांस रूट जाए मिली ना सफलता एको बार। कि दिल टूट जाए सांस रूट जाए मिली ना सफलता एको बार। और तुम जपत रहो अखिलेश के नाम फिर से आवत बा यूपी में योगी राज। एक और जलेगी लंका और मरेगा रावण, ना रहेगी बंजर धरती। कि बहुत अत्याचार भइल यूपी के किसान पर। कि अरे बहुत अत्याचार भइल यूपी के किसान पर। 200 रुपया लीटर तेलवा बिकाइल साहू जी के दुकान पर। अरे अब महंगाई ना सहाय भैया अब तो हमारा जी खाली साइकिल के निशान पर। कि बहुत ज्यादा विवाद बा सब आपस में बर्बाद बा। कि बहुत ज्यादा विवाद बा सब आपस में बर्बाद बा। बस 10 मार्च की इंतजार बा देखा जाए सरकार का।